Good morning. Assalamu alaikum. How are you all? I hope you all fine. आज पाठ पढ़ंदासीं सब्जेक्ट सिंधी। सिंधी में छा पढ़ंदासीं? अंग लिखो 1 खां 5 ताईं। छा पढ़ंदासीं पाठ? अंग लिखो 1 खां 5 ताईं। छा लिखियो आहे मां? 1। सभिनी खां पहिरियों अंग कहिड़ो हूंदो आहे? 1। ॿियो अंग छा हूंदो आहे? सिंधी में छा चवंदासीं ॿिए अंग खे? 2। ऐं 2 कीअं लिखंदासीं? वजन हेठि 2 नुक़्ता ईंदा। मखक में लिखंदासीं पाण। अंग 3 लिखंदासीं। टे कीअं लिखंदासीं? 3 खां पोइ छा लिखंदासीं? 4। ऐं आख़िरी अंग आहे असांजो